पहले हम जाएम आ देख के लोग मुआ के आवतनी जो याट याट हे बजरंग बोली जियो याट कबड्डी कार खेले शिकार ना खेलबे त जामा फार कबड्डी कार खेले शिकार ना खेलबे त जामा फार कबड्डी कार खेले शिकार ना फरबे त जामा फार कबड्डी कार खेले शिकार ना खेलबे त जामा फार हसला रे हसला जामा फार तारा सब फान रहे हैं जजमान आज मुआ कराएंगे हम यार बॉर्डर फान रहे हैं हम चल शिकारी शिकार शिकारी शिकार गाड़ में बम लगा के फार शिकारी शिकार शिकारी शिकार गाड़ में बम लगा के फार शिकारी शिकार शिकारी शिकार फार शिकारी शिकार शिकारी शिकार गाड़ में बम लगा पड़े यार शिकारी शिकार पकड़ ले बा धर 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 एकदम डाल दे बनी बात गइल बानी हो हम बाबा लो देख ले मुश्किल याट मुआ हम बॉर्डर फाना कर देख ले भुलवारी पकौड़ी समोसा मीट लगेगा समोसा पकौड़ी समोसा समोसा मीट लगेगा समोसा पकौड़ी समोसा मीट लगे तो कह दो अरे समोसा आलू समोसा मीट लगे तो कह दो मौसा अरे बाप रे बाप भई रे साला जाके पकड़ा ए हेन सुन बा तू मर जाना तू ढेर बार का बार एगो डील कर लिया कौन डील तारा के शाम के नु पकौड़ी खिया देम ना ना का भइल बा खाली हो ना दुगो स्पंज खिया दम हम तारा के बोलो दुगो स्पंज हां खामा पीबो खामा हां ई का काला हो अच्छा रुको सोच के बताओ इंसान साला मजा आ जाई रे दारू पिए मजा आ जाई रुका हार जाता मत नहीं बताइयो ओकरा से ठीक बा हम ना बताएम पक्का पीबन पियाएम पक्का हां हो पियाएम ए पार्टनर हमरा मन नहीं के करत हम हार जाता नहीं ठीक बा हार जाता नहीं हम मन नहीं के करत खाम भा पियावा तनी करे खाम भा पीमो रे पैसा दे रे पैसा दे पैसा दे